करे प्यार से, हमारा जिताया सरपंच, साला हम जो बोलेंगे वही बात मानेगा। 32 भाई, ये समझा दे, पूरा काम ला बिगाड़ दे मत यार। ये डामर भाई है, कुछ समझ नहीं आते, एकर दिमाग है कि नहीं है? देख, what is your problem, 32 and डोडो? तुम लोग बहुत टेंशन में लग रहे हो डोडो। ए, देख ले, एला कहिथे उल्टा चोर कोतवाल ला डांटे। देखे 32 भाई। तोर संग बंधा जाही पीरित के डोरी रे, ए मोर मन मोहनी। डोडो भाई, ए डोडो भाई, नहीं हस का घर में गा? डोडो घर में सुतत रे, घर अंदर आ। मैं हा काकी 32 बोलत हंव, डोडो भाई नहीं है का वो? या, ते हरस 32 बेटा, डोडो ह त अपन कमरा में सुतत रे बेटा, जा जगा लेबे। या देला देख ले कइसे सुतत हवय गा, फरर फरर मार के मस्त। देखत हस डोडो भाई ला। उठ ना गा डोडो भाई, ए डोडो भाई, उठ ना गा। सुतन दे ना बे, कोने साले मन आ गे हे? उठ ना डोडो भाई, सरपंच घर जाबो, पंच घर जाबो यार, डांस के प्रतियोगिता के पैसा ले बर नइ रिहिस घर में सरपंच ह त। हाँ, जाना है भाई, जाना है। रुक ना यार, कोन कोन आए हे भाई 32? अकेला आए हस का ते हा? डामर कहाँ है? टोपी कहाँ है? अकेला आए हंव भाई, मिही हा। डामर बोलिस हवय, चल मैं आत हंव कहिके, अउ रास्ता मिल जाहूं भाई, नहीं डायरेक्ट सरपंच घर चल दूहूं कहिके कहत रहिस हवय। चल ना भाई, ते सुतेच यार फुरुर फुरुर। ठीक है ना भाई, फ्रेश तो होन दे, मुंह ला धोन दे, मस्त साबुन सोडा लगान दे, मेकअप सेकअप करन दे, तभे तो जाबो यार सरपंच घर, तभे दिही यार पैसा यार। ठीक है ना भाई, जल्दी जल्दी तैयार हो, काकी ल कहि देथंव दू कप चाय बनाए बर, दुनों झन पी के निकलबो भाई। ठीक है भाई, अम्मा ल कहि दे यार जल्दी बकाई के चाय बनाए बर, फिर पी के निकलबो। काकी, ए काकी। का होगे बेटा 32, जोर जोर से चिल्लावत हस रे, का काम आगे बेटा? काकी, मैं कहत रहेंव दो कप चाय बना देतेस वो, डोडो भाई अउ मोर बर, तहन पी के सरपंच घर जातेन वो। बेटा, त सरपंच घर काय करे जाहू तेमन ह रे? काय काम आगे सरपंच पंच के तुमन ला? काय ना काकी, हमन ह ना गणेश बैठारे हन, सुक्खा सुक्खा मजा नइ आथे, त डांस प्रतियोगिता कराबो, तेकर बर फर्स्ट इनाम बर पैसा चाही, तेकर सेती हमन ह सरपंच अउ पंच घर जात हवन। हाँ, बने हवा बेटा, बने कहत हव तेमन ह, जावा, जावा, जल्दी जावा। डांस प्रतियोगिता करावत हव त फर्स्ट इनाम कोन रखे बेटा? एकरे सेती त जात हन सरपंच पंच जगह, कका दाई, हमन ह कि फर्स्ट इनाम ला सरपंच ह रख दिही कहिके। ठीक है बेटा, मैं चाय बनावत हंव, पी के चल दू ना दुनों झन। चिरा कुरा डरे का डोडो भाई, अभी नइ नहाय रे, मुंह कान धोई कतेक टाइम लगही तेमा। डोडो भाई, जल्दी तैयार हो ना गा, सरपंच घर जाबो ते हा। टट्टी कुरिया में का कहिथे, टट्टी करत हस कि सो गे हस? आवत हंव डोडो भाई, का ऐसे कैसे बात करथस तहूं यार, 2 मिनट सबर नइ रख सकस? डोडो भाई, तेहा टूरी मन कस एकदम सजत धजत हस, भारी स्मार्ट परफ्यूम फॉग वाला लगाए हस भाई, भारी खुशबू आथे। सही में रे, भारी खुशबू आथे। अबे जे एकदम जोरदार फॉग वाला सेंट लगाए हे यार। अब भाई मजाक मत कर यार, चल जल्दी, ओती देखत होही सरपंच, नहीं त कहीं अउ चल दिही भाई। हाँ हाँ, चल चल जल्दी चल जल्दी। देखत हस डोडो भाई, डामर भाई ह मिलहूं कहिके रिहिसे रास्ता में, ओहू नइ मिलिस हे। चल ना बे, नहीं ओकर घर चल दे होही सरपंच घर, जल्दी चल। हो मैं निकला ओ सरपंच घर, ओ चंदा मांगे बर। भाई अउ 32 रास्ता म मिल गे। What is your problem, 32 and डोडो? तुम लोग बहुत टेंशन में लग रहे हो डोडो। ए, देख ले, एला कहिथे उल्टा चोर कोतवाल ला डांटे। देखे 32 भाई, साले डामर, हमन ह तोला पूछत हन, बात करत हन, कतना बेर आही डामर ह कहिके, अउ what is your name कहत हवय। अबे 32, तेरे को इंग्लिश बोलना नहीं आता तो मत बोला करो। साले what happen बोला हूँ बे गधे। हाँ हाँ, रख तोर what happen ला साले, नहीं तो चल ओती सरपंच घर जाना है। समझ नहीं आते, समझा भाई डोडो एला। तो शुभ काम में देरी क्यों भाई, चलो जल्दी चलते हैं सरपंच के पास। हाँ, एक बात है, दुनों झन ला समझावत हंव, डोडो भाई अउ डामर भाई। सरपंच जगह प्यार से बात करहू ना। क्यों, क्यों? हम क्यों बात करें प्यार से? हमारा जिताया सरपंच, साला हम जो बोलेंगे वही बात मानेगा। बत्तीस भाई, ये समझा दे, पूरा काम ला बिगाड़ दे मत यार। ये डामर भाई हे, कुछ समझ नहीं आते, एकर दिमाग हे कि नहीं हे। देख डामर भाई, सरपंच महोदय से अच्छा से बात करबे, तभी डांस प्रतियोगिता के पैसा ला, फर्स्ट इनाम ला दिही ओहा। ठीक है ना भाई, अच्छा से बात करूँ यार, प्यार से बात करूँ, और नहीं समझही ना तो दो झापट दूँ। चल भाई, हमी मन ही बात करबो यार, ये पीछे में रखना है बस बात वात करे बर सरपंच से, नहीं ता। हाँ, ठीक है डोडो भाई, चल, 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 हाँ। चलो रे, चलो जल्दी चल।